जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 15 तारीख, 11वो महीना, 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर बाराव पूजा निमित्त भजन कार्यक्रम, चिंतामणि तांडा, गाम वडगाम, तालुका नारायणखेड, तेलंगाणा। गायक कवि सुभाष महाराज चौहान, चिंतामणि तांडा, गाम वडगाम, तालुका नारायणखेड, तेलंगाणा। आजेरो कार्यक्रम हमारे वडगांव तांडा, चिंतामण नाईक तांडा, हमारे जागे पर दरवर्षी प्रमाणे कार्यक्रम हमारे रामराव बाबारे हातेती जो स्थापना हुयो कळस, जो प्रारंभ हुयो, जो कोण दन सके तणी आजेरो कार्यक्रम ठेराय माई आयच। एर शोभा बढ़ाय सारू हमारे जागे पर हमारे भजनकारी हमारो सुभाष चव्हाण वडगावकर, इनके साथो साथ हमारो मोतीराम महाराज हीरा बोगड़ाकर, हमारे राजाराम तांडा, हमारो शंकर महाराज, असे बरेचसे हमारे महाराज लोक जमा वेगे छ। आणि कार्यक्रमेर हमार तांडेवाळ नायक साण, नायक कारभारी डाव साण सेवेताणी उंदुर लाभ लिय, उंदुर शब्देन श्रवण करिय, उंदुर शब्देन मान देताणीन, उंदुर एक एक शब्देरो मोल करी हमार तांडेवाळ ताणी मागणी करताणीन, म एक 10 मिनिटे सारू हमारे महाराज लोक केला की बा, महाराज तमारो कार्यक्रम करो। केताणी म छोटोसो कार्यक्रम करेवाळो छूं 10 मिनिटे सारू। जगद्गुरु सेवालाल महाराज सकेत के समाधान देवाळ याडी मर्यामा। हमारे गोरमाटी समाजेर माई वेन चले गे चुको लाखा गोर। जंगी भंगी मिठू भुकिया आला उदल गोरा बादल। दरगा नायकण, हुनी नायकण, जमणी नायकण, हमार सामकी याडी। हमार तांडेर नायक कारभारी, नायकण कारभारण। हमार तमेन हमेन सेन जन्म दिने चुको हमार तमार सेर याडी बापेन सेन मारो जय सेवालाल करतो वो मारो कार्यक्रम सुरुवात करू छूं। जगद्गुरु सेवालाल भगवान। जेठालाल महाराज की जय। याडी मर्यामा माता की जय। सतेश्वरी रामरावजी महाराज की जय। विनंती रे सेवा जनाले। अन सेवा जनाले। वाह भाई। प्यारे भाइयों, जगद्गुरु सेवालाल महाराज, जेन कोटि कोटि प्रणाम करतानी न, हमारे याडी बापेन, हमार तांडेवाळे डावे साणेन, हमार भजनकारी वंशेन नमन करतानी न, म एक भजन बोलेवाळो छूं। तो ऊ भजन कसे पद्धती माई छ अन कसे छ? अंग बराबर। तो आजो आजो रे नायकडा। उकरिया विकरा गो समाजेना कुसोरिया। आजो आजो रे नायकडा, कुकरिया विकरा गो। आजो आजो नायकडा, कुकरिया विकरा गो रे। भजनेरो बोल काई केरो छ महाराज? काई केरो छ? आजो आजो नायकडा, अब कुकरिया। वा, वा, वा। विकरा गो समाजेन कुसोरिया। छोड़िया। वन कुसोरिया कु। सोरिया। आजो आजो रे नायकडा, कुकरिया विकरा गो समाजेन कुसोरिया। आजो आजो रे नायकडा, कुकरिया विकरा गो समाजेन कुसोरिया। ए, जेर देखो मने चारू काळी लागे वाट। कोई केरी सांभळे नी, छोड़ कोनी हट। कतरा को पाड़िया लोकुरो झोरिया विकरा गो। आजो आजो रे नायकडा, कुकरिया विकरा गो। ए, जेर देखो मने दीव काळी लागे वाट। कोई केरी सांभळे नी, छोड़े नी हट। बछ कतरा गो वडाया लोकुरो झोरिया विकरा गो। आजो आजो रे नायकडा, कुकरिया विकरा गो। जेर देखो मने ती काळे लाग वाट। वा, वा, वा। कतराई को वो छोड़े नी उंदरो हट। छोड़े नी। आपण कतरा को वटाय रे लोकुरो झोरिया। हाँ, हाँ। विकरा गो समाजेन कुसोरिया कु। सोरिया। हमारे भजनेर बदलेर में हमारो शंकर मामा राठोड रेवाळो इरकपल्ली, उंदुर सामती 2125 रुपयार बहुमान आव। धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। धन्यवाद मानू छूं। हमारे राजाराम तांडाकर, हमारो राजू महाराज भजनकारी आणि हमारो गोकुळ महाराज भजन झिलकारी, उंदुर सामती 2121 रुपया दिमाव। धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद करतानी मारो भजन केरो छ। आजो आजो रे नायकडा, अब कु करिया। वा, वा। विकरा कोण होटो कुसोरिया। कुसोरिया। कारण मेरे भाइयों, आजो या झोर नायक या बाकू। आजो या झोर नायक डाकू। ए कोई की रे भिया गिर जगो करे। हेलो। स्वार्थेरे सारू लोक ढोल वजारे। केवडी बिना झर होळी रे गिरिया। आजो या झोरा नायक ये बाकू। हाँ। हमारे भजनेरे बदले माई हमारो उत्तम राठोड भजन करे, रेवाळो बोरगी कर, उंदु सामती 51 रुपया सो बहुमान, धन्यवाद। हाँ, हमारो भिखू महाराज ने चंद्र महाराज सुलतान, उंदु सामती 11-11 रुपया दे, धन्यवाद। सेवा भाईर आशीर्वाद। हमारो भजन करे, हमारो मामा शंकर महाराज, उंदु सामती 21 रुपया दे, धन्यवाद। सेवा भाईर आशीर्वाद केताणी ना। कोई की बीजा रे भड़ा गिर जगो करे। स्वार्थेरे सारू लोक ढोल वजारे। केवडी बिना जर होळी रे गिरिया विकरा। हेलो। झोर नायक या बाकू। मेरे भाइयों, कोई की नी जारे न जेर जको गारे। स्वार्थेरे सारू लोक ढोल बजारे। अरे महाराज। केवडी बी नाचे लागले होळी रे गेरिया। वा, वा। कारण मार भजनेर माई, मारे ई सुभाष भिया, का केरो छू मानो कि म तम यूट्यूब लायक ये वाते भजन करो छू, ये वाते केरो छू, म केवाळो कोनी वेतो। कोनी, कोनी, चालेल। यूट्यूब एम केतानी ये वाते केरो छू, म कतो तमेन खराब बी लागतो विय। काई, काई खराब छे? केन म केरो छू। कारण भिया, हमारो समाज, अबाल, म आता डेकोरेशन करो ना, मार काकी एक, काकी हाक माररी, मार काकी, हमार खिरी काकी हाक माररी छोरान। हाँ। कृष्णा, पहिला राऊंड आहे का की? सरू। हाँ। वो जेकड़ा कृष्णा की मार काकी काया छू देवेर नाम लेरी छे बा केरो। दिवणार माई। देवेर नाम लेरी, मको मार काकी हाक मारी देवेर मत उतरवाळा। पण दिवणा बोलो कोनी जना रिसा जा। मको, हाँ। अब अवघडच बात की है, झाडिया के लागो। वा, वा, वा। मको देव कृष्णा झाडिया रच काय बा जगत गती। कती झाड माड चढ, साडी माडी खेचो म्हणून जरा केरी। तो असे स्वार्थ लोक घणे छ रे जगेर माई। हा। आपणे सारू आपण करला कारण केवा लोक छ। वा, वा, वा। पण म काई केरो छू, हा। जेन हमारो समाजेरो, हा। हित करे सारू, वा भाई। हमार समाजेन एकोबा करे सारू, हा। गोर शिकवाडी वाळा, कतराक हमार सुभाष भिया, हमार मोतीराम महाराज, ये हमेशा भजन केते रच कि भा, तमारो, तम जागृत करो, हमार महाराज के मोतीराम महाराज ने भजन में लगा हुए कना। वाह। महाराज को तो अब देखो भा, तमारो तम संभाळो, पण न संभाळी तो मारो काई जाय वाळो। हाँ? जे जेको धर्म संभाळो, न संभाळी तो मारो काई जाय वाळो। ला संत लोक केन चले गे, तमारो तम देखो बा, हमारो केरो काम छे। अगर तम सांभळते तो सांभळो, अन कोनी केते तो तमारो भलो विये, तमारो भलो। आजो या झोर नायक या भक्तु करिया विकरा। आजो या झोर नायक डाकू करिया विकरा। ए खंडी भरी गिरी वो तो करत है ये खोबा। एके घरे माई रे न लाव जरा शोभा। जरा ध्याने माई लेताणी होटो फरिया विकरा गो। अरे भाइयो, हाँ, धन्यवाद मानू छूं। हमारे भजने बद्दल में हमारो भिया रावजी चव्हाण भजन करी, वो समती 21 रुपया, आणि हमारो भिया, हमारो जुनो भजन करी, हमारो एक रहिवासी, हमारो विठ्ठल भिया, विठ्ठल पवार, वो समती 51 रुपया दे। धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। हमारे ये साथ साथ हमारे रेवाळ साधु तांडा गंगाराम राठोड, वो मामा समती भी 21 रुपया दे। धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। हमारो एज रहिवासी, हमारो कारभारी, हमारो काका लालू पवार समती 11.25 रुपया दे। धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। हमारे एज रहिवासी, हमारो ये नगरीरो, हमारो नायक मारुति नायक, आज स्वर्गवास छ। वो भी हमारे भजनेर माई मेळे में शोभा लायेवाळे थे। हमारे भजनेर मेळे माई शोभा लायेवाळो रो, उंदरो स्वर्गवास वेगो छ। उंदरो बेटा उंदरो नामे पर 21.25 रुपया देताणीन स्वीकार करच। सेवाभाया, याडी माऊलीन प्रार्थना करेचा का हमारे समेती, हमारे कनेती एक तमार कन हमारो जीवात्मा आयो, जेन वोन सुख शांति दे केताणी हमार मांगणी छ। आणि आजताणी म भजन कीधो। सुभाष भिया, अब मार जागे पर म कतराई वेळा आधो घंटा, घंटा करू छूं, अब तम आये जेन आजो कुद गाव छ। करताणी ना। लाखेरो। लखडो तो हीरारो दरवाजा। हीरारो दरवाजो सोने लखेरो लखडो भाव हीरारो। हीरारो दरवाजो सोने। बेटो सेवालाल बेटो रे, हौची तगदे। तगदे बर। अन हात मेल कडियाला कोरे परेवा। परवाना लख तू गुरु रे, हो रे। शाबाश, शाबाश। आओ, आओ, आके गोरा सेवा। समझदारी वाढो जो। हा, अबे लोगुण, म ओळी वाकरी सादर कीधो तमारे, हमारे भजनकारी लोग मुंडाग, मारे शब्द मुंडे माईती कानी ओळो सोळो ढोकर गोविये, शब्देरो शब्द वेगो वेगो भी, तो माफ करियो का भाषा भागतानी म मारो कार्यक्रम आता थामू छूं। जय सेवालाल, जय सेवालाल। जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।